सेनापति कांतक ଆଉ ଶିଳଭଦ୍ର ଆଜି ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ବଳରେ ତ୍ରିପୁର ବିଜୟୀ ସେନାପତି କାନ୍ତକ ସୈନ୍ୟ ସେନା ନେଇ ଜାଳି ପୋଡ଼ି ଧ୍ୱଂସ କରିଦିଅ ସେ ତାର କାପୁର କୃଷ୍ଣ ବଳରାମକୁ ଦେବି ମୁଁ ଜୀବନ ଦାସ ଦିଲ୍ଲୀ ଆଦେଶ ସ୍ୱର୍ଗ ଜାଳି କରି ପାଉସ ଦିଲ୍ଲୀ ଆଦେଶ दिल्ली आदेश स्वर्ग जारी कर दियो पाउस दिल्ली आदेश बंदी करी घुसाई बतांकु बंदी करी घुसाई बात घटाई बात करी हताश दिल्ली आदेश नौका पसली होइबे मोहन भाभी नौका पसली होइबे मोहन बकुलो पुकार विभिन्न दिल्ली आदेश Never for a big one, never for a